विष्णु चौकीदार जी दरियापुर थाना जिनके तरफ से बड़ा प्यारा सा आशीर्वाद। बहुत बहुत शुक्रिया जितने भी प्रशासन के टीम बने आप सब पे हमनी सके नाच बा आप सबके तरफ से आशीर्वाद आवल बहुत बहुत धन्यवाद। संजय सिंह जी रानीपुर से की तरफ से, ददन तिवारी जी प्रतापपुर जिनके तरफ से बहुत प्यारा सा आशीर्वाद। मैया गौरा बड़ा परेशान बड़ी का तरीके सखी हम का बताई दुनिया तक कहेला कि तू देवों के देव महादेव के पत्नी हो, लेकिन के जाना था कि हई पत्नी के दुख कतना बा कैसे अपन दुख कहतड़ी। अखिया करेले लाल चार चिलम खींच के हर जला जीव भांग देत पीस पीस के अखिया करेले लाल चार चिलम हर जला जीव भांग देत पीस पीस के नहीं भरे हाली पेट होला तने को चले नहीं भरे हाली पेट होला तने को चले अखियां तनिया के हमके डरावे सखी। एक बार जरा सब कोई अपने के को हाथ उठा ली, दोनों हाथ नहीं के उठावे के एगो हाथ उठावे के बा बस आ डमरू बजावे के बा। जितना लोग बारे तनी कैमरा वाले भाई हमारा साथ साथ हइयो लोग के तनी लेवत रहब कि काले चढ़ाई तो पता चले कि मटिहान के कार्यक्रम है। तनी हाथ उठा ली जकरा जकरा भगवान एगो हाथ देले बड़े, भगवान तो दू को हाथ देले बड़े लेकिन एक एगो हाथ उठावे के बा, एगो जीएसटी में काट जाए एगो हाथ उठा के डमरू बजावे के बा। तनी उठाई दोनों हाथ, यदि दोनों हाथ से डमरू बजावल चला तो दोनों हाथ उठा लिया ना तो एक एगो हाथ उठा के किसैया कोनो वे तो बजाइए डमरू बजाना है डम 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 सैया कोनो वे तो डम डू बजा